दिल माने नहीं वो। समुंदर के पानी अब थोड़ा पैसा है तो ठीक है, लव you. जब तक मोर चाहने वाला एक और बहुत सारा के आजा के स्टार भाई किशन सिंह जी, निर्देशक सम्माननीय अरविंद कुरैशी, साथ ही साथ हमारे फिल्म के जम्मो कलाकार, विष्णु मार्कंडे जी, एक बार हो जाए भाई कमाल। बोल गुरु घासीदास बाबा की। मुर्की गांव के सबो भैया दीदी मन ला हाथ जोड़ के प्रणाम करत हंव दीदी हो। आज ये पूरा राजश्री परिवार के टीम और डोली लेके आजा फिल्म की टीम आप मन से आशीर्वाद ले बर आए हे दीदी हो। एक बहुत सुंदर पिक्चर बना है जेकर नाम का है डोली लेके आजा। एकर एक पिक्चर के आप मन के फेमस देसी फोक रॉक स्टार हीरो हरे हमर भाई किशन सेन। एक लव कॉमेडी हॉरर से भरे पिक्चर, जे बहुत जल्द आप मन के नजदीकी सिनेमा में 17 तारीख के लगने वाला है। जेला देखे बर झन भुलाहू संगवारी हो। ए पिक्चर के दू गाना आ चुके हैं। क्या बोलते भाई, क्या? पहला गाना और दूसरा गाना सुनो। अभी कहाँ है? कहाँ, कहाँ, कहाँ है? ताली बात। अपने गाँव के मीना है। जीना है तो पीना है। करना है। बोल गुरु घासीदास बाबा की। का करबे गा, लगातार गवई गवई गाना होई हे। इतनी प्रोग्राम भी करे। एला चिंता नहीं। मैं तो भरे समुंदर के पानी अब थोड़ा पीना। हमारे दिन रात सुखा दे हम। भाई, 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 भैया। साइड में रहिए, निवेदन है। 5 मिनट, 5 मिनट, ओकर बाद एंजॉय करो, ठीक? 5 मिनट भैया, ठीक है? अब भैया के गाना, दिल माने नहीं वो। और हमारा अच्छू भाई, नकली हे तोर प्यार सब ढकोसला हे वो। चमक चेहरा तो आगे बढ़ी चाचला हो। तोरेच बर कमात वाला का है जी? बहुत सारा गाना है, करिया हो रानी और मंजिमा सांडेर जी और एमा बहुत बड़े गेस्ट हे हमर राजश्री म्यूजिक के और हमर प्रोड्यूसर साहब के। एमा आप ला जान के खुशी होही कि जितना कमाई होही ओकर एक हॉस्पिटल बनही। ये पिक्चर के जो कमाई होही हॉस्पिटल बनही और जैसे आपके इलाज 100 रुपया में होना है तो कट होके 50 रुपया में होही। जी हाँ, और हॉस्पिटल के नाम है संत श्री गुरु घासीदास हॉस्पिटल। जोरदार ताली। बाबा जी के नाम से हॉस्पिटल रही और जितना भी कमाई होही, ओकर आधा हिस्सा पूरा हॉस्पिटल में ही बनही और आधा रेट में इलाज होही। भैया, रायपुर में बनही ना हॉस्पिटल? रायपुर में ही बनही जी। का बात, रायपुर हमार राजधानी है, तो जहाँ अवेलेबल है हर कोई, ये हर समाज के लिए बने, एक समाज के लिए नहीं। और आप ला खुशी की बात ये है कि आपके समाज की बेटी मंजिमा सांडेर जी पहली हीरोइन होवत है छत्तीसगढ़ के सतनामी समाज में पहली हीरोइन, और हमारे अरविंद कुर्रे जी जो कि सतनामी समाज से ही आते हैं, ये पहली डायरेक्टर सतनामी समाज, और हमारे प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर जी, वो भी सतनामी समाज से आते हैं, और आपके बल्लू बेटा सतनामी पहले हीरो। तो आप सबका अपना आशीर्वाद देना है। तैं पाँव परथस धन मारत हस भाई। सुन ना भाई, आज दबा बल नहीं चले, आज रच रच चले। आज रच रच चली, दबा बल नहीं चले। नहीं, नहीं, नहीं। मंच में है तो दबा बल होना चाहिए। होना चाहिए ना? चलो, दबा बल होना चाहिए। नहीं, यहाँ साहब भैया, मैं कैसे गावत हूँ, बोलत हूँ तो नहीं जाना दादा, मोर गला पीरा। चलिए, लगा दो यार तीन भैया। ये हमारे पहले नाम का था, संत शिरोमणि गुरु घासीदास हॉस्पिटल के नाम से 100 रुपये दे दियो। अबे 100 रुपये को मोहम्मद जेब में लेके खाओ। जिन हॉस्पिटल के निर्माण होते हैं, हॉस्पिटल होते हैं, 100 रुपये ना, पहले तो मैं अरविंद मुरल करवाता हूँ। ताली बजना चाहिए, जोरदार। भैया, देख मोला कथे तेरा, लागत हे मोला गोड़ के डरी। बारत हे भारी नखरा। कैसे बल्लू? अरे भैया, दबा बल्लू। अरे। अरे एक निवेदन है, जीना है तो पीना है। और कौन बंद करे? अरे रुको रे भैया। भैया, एक बात और बता देता हूँ, छत्तीसगढ़ में कभी औकात नहीं जो किशन सर के गाना बंद कर दे। ठीक है? क्या बात, क्या तो दबा बल्लू बैंड नहीं होय, आप निश्चित रहो, जब तक किशन सर जिंदा है, दबा बल्लू कोई बैंड नहीं कर सकता। ठीक है? Love you. और जब तक मोर चाहने वाला है यार, किशन सर के कोई माइक लाल जो कहते नहीं, जो माइक को बंद कर सके। ठीक है? अब भाई थोड़ी सी बोल दो, बोलना नहीं चाहते हो, ठीक है? लव you सब लोग। और मैं दुलार बना रहा हूँ, दो गाना आ गए, एक तो जीना है तो पीना है, और एक तो दिल के आजा, मोर दुल्हा राजा। बिल्कुल सुनो, पर आशीर्वाद दो। बोल, बोल, बोल।